ඔයා නිසා මං සතටෙන් ඉන්නේ. මේක නිසා මට අද එන්න බෑ. ඉතින් මෙන්න මේ විදිහට කිසියම් හෝ හේතුවක් නිසා කියන එක අපි කොහොමද හින්දි භාෂාවෙන් කියන්නේ? ඔන්න එහෙනම් අද දවසේදී අපි සාකච්ඡා කරන්නේ මේ ගැන. हेलो दोस्तों, मैं हूँ शशि और हमारे हिंग्लिश शब्द में आप सभी का स्वागत करती हूँ। यानोने मम शशि ओब सेवत नाम अपे हिंग्लिश शब्द नालिका वाट इतामत मादरें पिलिगन्नो और इतिंग इसर विलाम कियान सुब पानी में देखती नो ए तमाई देदास विसि हत्तर वसरे सेप्टेंबर मस विसि नमवेनी इरिदा एक याने मे मासे अवसान इरिदा तवसे रात्रि अटाई तिहे सिट अपे हिंग्लिश शब्द का मागिन ඔබ සියලු දෙනාටම සහභාගී වන්නට පුළුවන් වන ආකාරයට නොමිලේ හින්දි භාෂා සම්මන්ත්‍රණය පවත්වනවා. ඉතින් මේ සම්මන්ත්‍රණය පවත්වන්නේ අපගේ Spoken Hindi for Professionals කියනවෝ පාඨමාලාවේ 4 වෙනි කණ්ඩායම වදවා ගැනීම සඳහායි. ඔන්න ඉතින් ඔබත් කැමති නම් වැඩෙක් වගේ හින්දි භාෂාවෙන් කතා බහ කරන්න අපිත් එක්ක එකතු වෙන්න. ඉතින් මේ නොමිලේ පවත්වන සම්මන්ත්‍රණයට සහභාගී වුණාට පස්සේ ඔබට හින්දි භාෂාව කොහොමද ඉගෙන ගන්න ඕන? එතකොට අපි කොහොමද මේකෙන් කතා බහ කරන්නේ කියන දේ පිළිබඳව මූලික අවබෝධයක් ඔබට ලබා ගැනීම හැකියාව තියෙනවා. ඉතින් එහෙනම් ඔබත් කැමති නම් මේ පාඨමාලාව පිළිබඳව වැඩිතර විස්තර ලබා ගන්නට ඔබට පුළුවන් අපේ WhatsApp අංකය වෙන 0740 348 කියනවා වූ අංකයට කෙටි පණිවිඩයක් යොමු කරන්න. එතකොට අපේ ඉංග්‍රීසි ශබ්ද ටීම් එක ඔබව දැනුවත් කරાવી කොහොමද අපේ පාඨමාලාවට සම්බන්ධ වෙන්නේ? ඒ වගේම මේ නොමිලේ පවත්වන සම්මන්ත්‍රණයට කොයි විදිහටද සම්බන්ධ වෙන්නට ඕනේ කියනවා වූ සියලුම කරුණු කාරණා ඔබට ඉතාමත් ඉක්මනින් ලැබෙන්නට සලස්වා. හරි, එහෙනම් ඉතින් දැන් අපි බලමුකෝ අද දවසේදී අපි කතා බහ කරන හින්දි වාක්‍ය සහ අපේ මේ හින්දි වාක්‍යංශ මොනවද කියලා. ඉතින් ඔන්න මතක තියාගන්න, කිසියම් හෝ හේතුවක් නිසා, එහෙමත් නැත්නම් කිසියම් හෝ කරුණක් නිසා වෙන් කියන අර්ථය දෙන්නට අපිට වාක්‍යංශ දෙකක් භාවිත කරන්න පුළුවන්. එකක් තමයි කේ කාරණ, කේ කාරණ කියන එක. ඉතින් මේක අපිට හරිම සමීපයි. ඒකට හේතුව අර සංස්කෘත භාෂාවෙන් ඇවිල්ලා අපි සිංහලෙත් භාවිත කරනවනේ මේ හා සමානවම. මෙන්න මේ කාරණාව නිසා කියන වචනේ අන්න ඒ විදිහටම අපිට කේ කාරණ කියනවෝ වාක්‍යංශය අපිට හේතුවෙන්, එමත්නම් මේ හේතුව නිසා කියන අර්ථය දීමට භාවිත කරන්න පුළුවන්. ඉතින් මොන ඒ විදිහටම උරුදු භාෂාවෙන් අපිට ලැබී තිබෙන මේ බලපෑම නිසා කී වජහ සෙ की वजह से क्या ना वो वाक्यांश अपने मेहदे भाविता करने बोलवा देन अपि मेवा इकिन ने का वाक्य वाला भाविता करम हम उसके कारण यहाँ नहीं आते, हम उसके कारण यहाँ नहीं आते, अपि ए निसा मेहे इन्ने ने इमत नतं अपि या निसा मेहे इन्ने ने मिन में ओन मार्त्यक देन्न अपिट में वाक्य भाविता करने पुलवा हम उसके कारण यहाँ नहीं आते, सर्दी के कारण हम गरम कपड़े पहनते हैं, सर्दी के कारण हम गरम कपड़े पहनते हैं, सीतल निसा अपि उनसों में दो मंदिनवा, सर्दी के कारण हम गरम कपड़े पहनते हैं, थकान के कारण हम यहाँ बैठ गए, थकान के कारण हम यहाँ बैठ गए, महान सेनसा अपि मितनिंग वाड्यूना, थकान के कारण हम यहाँ बैठ गए, थकान उन्हें मत कहते हैं ना मैं वचने अर्थे वन्ने महान से विदाव तेहट्टू केने काई थकान मेल लगते गरीबी के कारण ये बच्चे स्कूल नहीं जाते, गरीबी के कारण ये बच्चे स्कूल नहीं जाते, दुप्पत का मनिसावन मी तरवो स्कूल याने ने, गरीबी के कारण ये बच्चे स्कूल नहीं जाते। इतने गोनियालों ने अभी मैं हम वाच्य के दिमाग
කේ කාරණ කියනව වාක්‍යංශය භාවිත කරා. ඉතින් ඒක අපි භාවිත කරේ මෙන්න මේ කාරණාව නිසා. එහෙමත් නැත්නම් මෙන්න මේ හේතුව නිසා කියනව අර්ථය දෙන්න. එහෙනම් දැන් අපි බලමුකෝ කී වජහ සේ කියනව වාක්‍යංශය කොහොමද භාවිත කරන්න කියලා. තුම්හාරි වජහ සේ මම බොහොත් ખુશ හුම්. तुम्हारी वजह से मैं बहुत खुश हूँ। उयानिसा मम गोडाक संतोषे। तुम्हारी वजह से मैं बहुत खुश हूँ। अब वो मेरी वजह से शराब नहीं पीता। अब वो मेरी वजह से शराब नहीं पीता। दैंगिया मम निसा मतपन बोलिन है। अब वो मेरी वजह से शराब नहीं पीता। तुम्हारी वजह से घर में सब लोग परेशान हैं। तुम्हारी वजह से घर में सब लोग परेशान हैं। उयानिसा कितर हैमोम कर दरे। तुम्हारी वजह से घर में सब लोग परेशान हैं। गर्मी के वजह से हम बाहर नहीं जाते। गर्मी के वजह से हम बाहर नहीं जाते। रास्ते निसा अभी एलियट आने ने। गर्मी के वजह से हम बाहर नहीं जाते। मेरा उदाहरण, प्यार की वजह से मैं ये नहीं कर सकती। प्यार की वजह से मैं ये नहीं कर सकती। आदर इंसा मट मेक करने बह। प्यार की वजह से मैं ये नहीं कर सकती। मेलगट, काम की वजह से मैं घर नहीं जा सकती। काम की वजह से मैं घर नहीं जा सकती। वैडे निसा मट केतर यान्न विद्याक में है। काम की वजह से मैं घर नहीं जा सकती। और मेहनत अवसान वाक्य, महंगाई की वजह से लोग बहुत मजबूर है। महंगाई की वजह से लोग बहुत मजबूर है। जीवन वेद मिनिसा मिनिसु इतामत्मा सरनाय। महंगाई की वजह से लोग बहुत मजबूर है। उन हिरंजालु ने मतक त्यागन के कारण एहमत नतनं की वजह से मैं वाक्यांश देखकर मुझे भावित कराने किसी अम्मो हेतु आक निशा क्या ना वो अर्थे दे मिटाए इतने को नहकिया वक्त तेरो ना पुंचे हिंदी वाक्य निर्माण के लल अपने कमेंट सेक्शन ने कहा रहा अनिवार्य में वाके किए लेवान ये वाके में तमाय अपने वे सब्सक्राइब कर लेते हैं करने ये वाके ඒ නම් ඉතින් මේ වගේම තවත් වටිනා කියන වීඩියෝ එකකින් අපි ඉතාම ඉක්මනින් නැවත හමු වෙමු. දෝස්තෝ, ඇසෙ හි එක් මজেদার වීඩියෝ එකක සාත් ෆිර් මිල්තේ හෙන්. තබ් තක් කෙලියේ, බයි බයි.